वो भक्तन ने माई के दरबार से अपन अर्जी लगाओ कि भैया माता सरस्वती से का करिएगा बारी आईली है माई बारी आईली अरे बारी आईली है माई बारी आईली अपना दुर्गा माई के दिया ना हम बारी आईली दुर्गा माई के दिया ना हम बारी आईली अपना दुर्गा माई के दिया ना बारी आईली माई बारी आईली बारी आईली माई बारी आईली गिरधर मास्टर की तरफ से 101 रुपया पुरस्कार बा। ये पुरस्कार चौथा बाटे, ये चौथा पुरस्कार बाटे। गुरु जी का प्रणाम बा, आप सब लोग के प्रणाम बा। दुर्गा माई के कोट कोट प्रणाम बा। जमी स्थान पर हमन का आई बढ़ी जा। दुर्गा माई गुरु जी के कृपा बनौले रह कि गुरु जी का स्कूल हमेशा चलो करो आ चलबे करेला। जब हमनी का लड़का गुरु जी के स्कूल में पढ़त पढ़ाई भी होखे आ गुरु जी का हमके एगो ठीक लागे। इतना अनुशासन रहे गुरु जी के स्कूल में कि वैसा अनुशासन हम कहीं देखबे ना करी। हमन का लड़का पढ़त रह सकब गुरु जी का स्कूल चलल है अभी चलत बाटे कोई बात नहीं है। बारी आईली है मैया बारी आईली है बारी आईली है मैया बारी आईली है बारी आईली है मैया बारी आईली है बारी आईली है मैया बारी आईली अपना दुर्गा माई के दिया ना हम बारी आईली अपना दुर्गा माई के दिया ना हम बारी आईली अपना दुर्गा माई के दिया ना हम बारी आईली अपना दुर्गा माई के दिया ना हम बारी आईली पहला लाइन में भक्तनी पहुंच गया दुर्गा माई के दरबार में जाके वाह